जय जगन्नाथ पिलाने पिलाने वीडियो रे तुम इकोनॉमिक्स रो प्रथम चैप्टर जोटा अछि ओके सेटा डिस्कशन करबा पिलाने ना कोन डिस्कशन ए वीडियो रे काम करबा ना अर्थनीति रो अर्थ और संज्ञा ओके अर्थनीति रो अर्थ और संज्ञा कोन अछि सब किछि आज हम ए वीडियो रे देखिबा ठीक अछि पिलाने। तो प्रथम रे कोन अछि देखो ना अर्थनीति रो अर्थ ओके अर्थनीति रो अर्थ कोन ओके मीनिंग ऑफ इकोनॉमिक्स देखो पिलाने हम अर्थनीति शब्दटी ग्रीक शब्द ओइकोस अर्थात कौन ना गृह एवं नेमिन ओके अर्थात परिचालना करिबा। देखो पिला माने आम इकोनॉमिक्स शब्द दुईटी ग्रीक शब्द ओइकस और नेमिन रु आनित ओके ओइकस अर्थ कौन ना गृह और नेमिन अर्थ कौन पिला माने ना परिचालना करिबा अर्थात इकोनॉमिक्स अर्थ कौन पिला माने ना गृह को किपरि भाबरे हम परिचालना करिबा साधारण ताहु कहूच आमे कौन रे ना इकोनॉमिक्स बोली ताहु कहू आमे कौन ना अर्थशास्त्र बोली कहा जाय ओके पिला माने। तो देखो गोटे परिवार अर्थनीतिक समस्या एवं यार समाधान पाई सीमित संबल परिचालनागत कला ही अर्थनीति देखो पिला माने ना अर्थनीति क्या कहुरी ना गोटे परिवार जो अर्थनैतिक समस्या अच्छी ओके ताको किपरि भाव में समाधान करिपरिबा आम सीमित संबल जो अच्छी आम संबल कौन पिला माने ना सीमित अच्छी से सीमित संबल आम किपरि भाव में परिचालना करिबार गोटे परिवार को किपरि भाव परिचालना करबा साधारणतः ताको कहूँ आम कौन रे ना अर्थनीति बोली ना अर्थनीति कहले कौन बुझ पिला माने ना गोटे गृह को आम किपरि भाव में परिचालना करिपरिबा सीमित संबल आम गोटे गृह को किपरि भाव में परिचालना करबा और जिते भी समस्या अच्छी समस्त अर्थनैतिक समस्या समाधान करबा साधारणतः ताको कहूँ आम कौन ना अर्थनीति बोली साधारण ताको कहू आम कौन रे पिला माने ना अर्थनीति बोली करी कहुए। यार आउ गोटे मिनिंग अच्छी पिला माने कौन ना अर्थनीति को क्या कहुए देख ना अर्थशास्त्र होउची सामाजिक विज्ञान समस्ते जानिथिबो ना अर्थशास्त्र होउची कौन रे ना सामाजिक विज्ञान ओके अर्थशास्त्र होउची सामाजिक विज्ञान गोटे अंश जहाँ मानव समाज रे संबलर विनियोग उत्पादन बंटन और व्यवहार विषय अध्ययन करे। देखो पिला माने यही डेफिनेशन कौन कहूँ जो हम इकोनॉमिक्स अच्छी से क्या अध्ययन करे क्या स्टडी करे ना संबलर विनियोग किपरि होउची ओके ताकू विनियोग किपरि करा जाउची तार उत्पादन किपरि होउची तार डिस्ट्रीब्यूशन किपरि होउची बंटन किपरि भाव में होउची आमे ताकू व्यवहार किपरि भाव में करूछु साधारणतः ताकू अध्ययन करिताय किए ना हमर इकोनॉमिक्स ओके अर्थशास्त्र ताकू अध्ययन करिताय साधारणतः ताकू आमे कोन ना इकोनॉमिक्स बोली कहा जाय ओके केते सिंपल पिला माने देखो ओके साधारण आउ सर कह शुण ना अर्थनीति क्या कहुए ना आम गोटे गृह को किपरि भाव परिचालन करवा साधारणतः ताकू आम कौन ना इकोनॉमिक्स बोली ओके पिला माने। तो नेक्स्ट देखीदेवा ना कौन अच्छी ओके गोटे इकोनॉमिस्ट आसिले ओके से कहले कौन देख श्रीमती बारबारा उटसन ओके बारबारा उटसन से आसी कहले कौन ओके गोटे डेफिनेशन देले ना कौन सी समय रे 6 जन अर्थनीतिज्ञ एकाठी हुअंती ओके सेते बेले 7 गोटी मत प्रकाश पाई ओके पाई थे आसिले आम उड़सन कहले कौन ना कौन सी समय जदि 6 जन अर्थनीतिज्ञ एकाठी होचंती गोटे ठाने एकजुट होचंती सेते बेले कौन हेबर पिला माने 7 गोटी मत प्रकाश पाइबो डिफरेंट डिफरेंट भिन्न भिन्न मत प्रकाश पाइबो बोली कहले किए नाम उड़सन ओके। नेक्स्ट आसिले आ गोटे प्रोफेसर ओके से कहले कौन देख प्रोफेसर जाकब भाइनर ओके जाकब भाइनर से आसी कहले कौन गोटे डेफिनेशन देले से आसी कहले कौन ना अर्थनीतिज्ञ माने जहाँ करती ताहा ही अर्थनीति ओके अर्थनीतिज्ञ माने जहाँ करती साधारणतः ताहाको हमें कहू कौन पिला माने ना अर्थनीति बोली कहले किए ना प्रोफेसर जाकब भाइनर ओके। देखो पिला माने प्रोफेसर इरिक रोल ओके मत गोटे मत प्रकाश करते से कहते कौन ना गोटे विषयर विज्ञान सम्मत एवं प्रयुक्त संयोजित अध्ययन पाई ताहार संज्ञा निरूपण करने आवश्यक ओके जदि तुम गोटे विषय को पढ़ुच जेकोसी गोटे विषय पढ़ प्रथम आमको कौन पिला माने ना तार संज्ञा जाना नितांत जरूरी ओके जदि तुम तार संज्ञा जानी नथिबो से विषय तुमको पढ़ले किछु लाभ देव ना ओके। तांको मत अनुसार कौन पिला माने जेपरि जड़े कृषक जमी को चाष करने पूर्व तार क्षेत्रर चौहदी जानिबा उचित सेहीपरि अर्थशास्त्र छात्र अर्थशास्त्र संज्ञा जानिबा वांछनीय पिला माने देखो आम इकोनॉमिस्ट कहते कौन प्रोफेसर इरिक रूल कहले कौन जेपरि गोटे कृषक मुख्य तार
ଯୋଗାଣ ପିଲାମାନେ ପ୍ରଥମେ ସେ ଚାଷ କରିବା ପୂର୍ବରୁ କ'ଣ ଦେଖେ ନା ତାର କୃଷକ ତାର ଜମିକୁ ଦେଖି ଯେ ସେଥିରେ ଭଲ ଚାଷ ହେବ, କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ଚାଷ ହେବ, କ'ଣ କଲେ ଚାଷ ହେବ, ପ୍ରଥମେ ସେ ନିରୀକ୍ଷଣ କରେ। ଓକେ, ଠିକ୍ ସେହିପରି ଆମ ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରର ଛାତ୍ରମାନେ ପ୍ରଥମେ କ'ଣ ଦେଖିବା ଉଚିତ ପିଲାମାନେ ନା ଆମ ଡେଫିନେସନ୍ ଜାଣିବା ନିତାନ୍ତ ଜରୁରୀ। ଆକ୍ଚୁଆଲିରେ ଆମ ଇକୋନୋମିକ୍ସ କାହାକୁ କୁହାଯାଏ, ଓକେ, ତାହା ଜାଣିବା ନିତାନ୍ତ ଜରୁରୀ। ଓକେ, ସେଥିପାଇଁ ଦେଖ ଆମ ବିଭିନ୍ନ ଆମ ଇକୋନୋମିଷ୍ଟ ମାନେ କ'ଣ କରିଛନ୍ତି ପିଲାମାନେ ନା ବିଭିନ୍ନ ତାଙ୍କ ସଂଜ୍ଞା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ଠିକ୍ ଅଛି ପିଲାମାନେ, ତ ଏଇଟା ଗୋଟେ ଦେଖ ତୁମର ବ୍ୟାଚ୍ ଅଛି। ଓକେ, ତୁମେ ଫ୍ରିରେ ଜଏନ୍ ହୋଇପାରିବ, ତୁମକୁ କୌଣସି ପଇସା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ ପିଲାମାନେ। ଓକେ, ତୁମେ ଫ୍ରିରୁ ପ୍ରଥମରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କ୍ଲାସ୍ କରିପାରିବ। ଓକେ, ଏଇଟା ତୁମ ୟୁଟ୍ୟୁବରେ କ୍ଲାସ୍ ହେବନି ପିଲାମାନେ, ତୁମ ଅନ୍ୟ ଏକ ଆପ୍ରେ କ୍ଲାସ୍ ହେବ। ଓକେ, ଅନ୍ୟ ଏକ ଆପ୍ରେ କ୍ଲାସ୍ ହେବ, ତୁମକୁ ସବୁ ସୁବିଧା ସେଥିରେ ମିଳିଯିବ। ଓକେ, ଡେଲି କ୍ଲାସ୍ କରିପାରିବ, ତା ସହିତ ହ୍ୟାଣ୍ଡ ରାଇଟିଂ ନୋଟ୍ ମଧ୍ୟ ପାଇପାରିବ। ଓକେ, ସବୁ କିଛି ପାଇପାରିବ ଓନ୍ଲି ଫ୍ରିରେ, କୌଣସି ତୁମକୁ ପଇସା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ ପିଲାମାନେ। ଠିକ୍ ଅଛି, ଯେଉଁ ଜଏନ୍ କରିବାକୁ ଚାହୁଁଛ ତେବେ ଏହି ନମ୍ବରରେ କଲ୍ କିମ୍ବା ମେସେଜ୍ କରିପାରିବ। ଠିକ୍ ଅଛି ପିଲାମାନେ, ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିଦେବା ନା କ'ଣ ନା ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରୀମାନଙ୍କ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ସଂଜ୍ଞା। ଦେଖ ପିଲାମାନେ, ମୁଁ ପ୍ରଥମରେ ହିଁ କହିଥିଲି କ'ଣ ନା ପ୍ରଥମେ କ'ଣ ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ ରେ ନା ଇକୋନୋମିକ୍ସ ପଢ଼ିବାକୁ ହେଲେ ପ୍ରଥମେ ଆମ ଇକୋନୋମିକ୍ସର ସଂଜ୍ଞା ଜାଣିବା ନିତାନ୍ତ ଜରୁରୀ। ଠିକ୍ ଅଛି, ତ ବିଭିନ୍ନ ଆମ ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରୀମାନେ କ'ଣ ନା ବିଭିନ୍ନ ସଂଜ୍ଞା ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି। ଓକେ, ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରର ବିକାଶ କ୍ରମ ଅନୁସାରେ ଏହି ସଂଜ୍ଞା ଗୁଡ଼ିକୁ ମୁଖ୍ୟତଃ 4 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। ଦେଖ ପିଲାମାନେ ନା ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରର ବିକାଶ କ୍ରମରେ, ଓକେ, ବିକାଶ କ୍ରମରେ କ'ଣ ହେଇଛି ଆମ ଇକୋନୋମିକ୍ସର ଓକେ ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରର ସଂଜ୍ଞା 4 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। ଓକେ, କ'ଣ କ'ଣ ସେଇଟା ଦେଖ। ପ୍ରଥମେ ଯିଏ ଆମ ସଂଜ୍ଞା ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରର ସେ କିଏରେ ପିଲାମାନେ ନା ଆଡାମ ସ୍ମିଥ୍, ଯାହାକୁ ଆମ ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରର ପିତା ମଧ୍ୟ କହୁ। ଓକେ, ଫାଦର ଅଫ ଇକୋନୋମିଷ୍ଟ କିଏ ନା ଆମ ଆଡାମ ସ୍ମିଥ୍। ଓକେ, ସେ କ'ଣ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ ନା ସମ୍ପଦ ସଂଜ୍ଞା। ପ୍ରଥମେ ସମ୍ପଦ ସଂଜ୍ଞା କିଏ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ ନା ଆଡାମ ସ୍ମିଥ୍। ଓକେ, ପ୍ରଥମେ ଇକୋନୋମିକ୍ସର ସଂଜ୍ଞା କିଏ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ ନା ଆଡାମ ସ୍ମିଥ୍। ଓକେ, ପ୍ରଥମେ ଆଡାମ ସ୍ମିଥ୍ ଆସିଲେ, କିନ୍ତୁ କିଛି ବର୍ଷ ଗଲା ପରେ କ'ଣ ହେଲା ପିଲାମାନେ ନା ଆଡାମ ସ୍ମିଥ୍ର ସଂଜ୍ଞାକୁ କିଏ ପସନ୍ଦ କଲେନି। ଓକେ, କ'ଣ ଆମ ଇକୋନୋମିକ୍ସ ମାନେ ପସନ୍ଦ କଲେନି। ଓକେ, ସେଥିପାଇଁ ଆସିଲେ ନେକ୍ସଟ ଆସିଲେ କିଏ ନା ମାର୍ଶାଲ। ଓକେ, ମାର୍ଶାଲ ଆସି ସେ ଗୋଟିଏ ନୂଆ ସଂଜ୍ଞା ଦେଲେ ନା ଆକ୍ଚୁଆଲିରେ କ'ଣ ନା ଇକୋନୋମିକ୍ସକୁ ସମ୍ପଦ ସଂଜ୍ଞା କୁହାଯିବ ନାହିଁ, ଇକୋନୋମିକ୍ସକୁ କ'ଣ କୁହାଯିବ ପିଲାମାନେ ନା କଲ୍ୟାଣକାରୀ ସଂଜ୍ଞା ବୋଲି କହିଲେ କିଏ ନା ଆମ ମାର୍ଶାଲ। ଓକେ, ମାର୍ଶାଲ ଆସେ ସେ କହିଲେ କ'ଣ ନା ଇକୋନୋମିକ୍ସକୁ କଲ୍ୟାଣକାରୀ କୁହାଯିବ, କଲ୍ୟାଣକାରୀ ସଂଜ୍ଞା ସେ ପ୍ରଦାନ କଲେ କିଏ ନା ମାର୍ଶାଲ। ତାପରେ ଆସିଲେ କିଏ ଦେଖ ନା ଲିଓନେସ୍ ରବିନ୍ସ। ଓକେ, ଲିଓନେସ୍ ରବିନ୍ସ ସେ ଆସି ପୁଣି କହିଲେ ନା ଇକୋନୋମିକ୍ସ ଗୋଟେ କଲ୍ୟାଣକାରୀ ସଂଜ୍ଞା ନୁହେଁ, ସେ କହିଲେ କ'ଣ ସେ ଗୋଟେ ତାଙ୍କ ନିଜସ୍ୱ ସଂଜ୍ଞା ପ୍ରଦାନ କଲେ, ସାଧାରଣ ତାକୁ କୁହାଯାଏ କ'ଣ ପିଲାମାନେ ନା ଦୁର୍ଲଭତା ସଂଜ୍ଞା। ଓକେ, ତାକୁ କୁହାଯାଏ କ'ଣ ନା ଦୁର୍ଲଭତା ସଂଜ୍ଞା ବୋଲି। ଓକେ, ଆଉ ଶେଷରେ ଆସିଲେ ଯେଉଁଟା ବର୍ତ୍ତମାନ ଅଛି ପିଲାମାନେ କ'ଣ ନା ସାମୁଏଲ ଏଲସନ୍। ଓକେ, ସାମୁଏଲ ଏଲସନ୍ ସେ କ'ଣ ସଂଜ୍ଞା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି ନା ଅଭିବୃଦ୍ଧିମୁଖିକ ସଂଜ୍ଞା। ଓକେ, ଅଭିବୃଦ୍ଧିମୁଖିକ ସଂଜ୍ଞା ସେ ପ୍ରଦାନ କଲେ। ଠିକ୍ ଅଛି ପିଲାମାନେ, ଏହା ଥିଲା କ'ଣ ତୁମ ଅର୍ଥନୀତିର ସଂଜ୍ଞା ଓ ଅର୍ଥ। ଓକେ, ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ତୁମ ଏସବୁ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ଓକେ, ତୁମ ଆଡାମ ସ୍ମିଥ୍ କ'ଣ କହିଛନ୍ତି, ମାର୍ଶାଲ କ'ଣ କ'ଣ କହିଛନ୍ତି, ଓକେ, ଲିଓନେସ୍ ରବିନ୍ସ କ'ଣ କ'ଣ କହିଛନ୍ତି, ସାମୁଏଲ ଏଲସନ୍ କ'ଣ କ'ଣ କହିଛନ୍ତି। ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ଡିଟେଲ୍ସରେ ପଢ଼ିବା ପିଲାମାନେ। ଠିକ୍ ଅଛି।